अस्सलाम वालेकुम। आज असां ठाहियूं था कीमे जी कढ़ाई। आज हम कीमे की कढ़ाई बना रहे हैं। इन जे लाइ मां वटि अधु किलो कीमो आहे ऐं तक़रीबन अधु किलो जेतिरा ई टमाटर आहिनि, जेके बिल्कुलु सन्हा कटियल आहिनि क्यूब्स जी शक्ल में। ये आधा किलो कीमा है और तकरीबन आधा किलो ही टमाटर हैं जो बारीक कटे हुए, और उसके साथ ये आधा टीस्पून कुटी हुई लाल मिर्चें, 1 टीस्पून नमक, ठीकु आहे। हीउ अधु नंढो चमचो कुटियल ॻाढ़ा मिर्च आहिनि ऐं हीउ हिकु नंढो चमचो लूणु आहे, ऐं हीउ सॼा कारा मिर्च आहिनि जंहिंखे मां कुटींदसि हाणे। ये साबित काली मिर्च हैं, इसको अभी मैं मोटा मोटा कूट लूँगी क्योंकि ये हमें तकरीबन आधा टीस्पून चाहिए। उन सां गॾु ही 1 टेबल स्पून आहे अदरक थूम, 1 टेबल स्पून ये लहसुन अदरक पिसा हुआ। हरी मिर्चें हैं, इसको भी मैं अभी काट लेती हूँ। ये छोटा सा मेरा हावन दस्ता है, हीउ नंढड़ो मुंहिंजो हिमाम दस्तो आहे जंहिंमें ही फ्रेश मिर्च मां हाणे हाणे कुटींदसि ऐं जंहिं महिल विझणा हूंदा उन महिल मां शामिलु कंदसि। ऐं सभिनी खां पहिरियों हीउ तेल मूं रखियो आहे गरम करण जे लाइ, अधु कप खां बि घटि आहे। ऐं कीमो जेको आहे मूं वटि उहो आहे बीफ जो, ये बड़े का कीमा है बीफ का। ये सबसे पहले अदरक लहसुन डालती हूँ मैं इसमें। आग अभी मैं थोड़ी सी बढ़ा रही हूँ। ये अदरक थूम विधी आहे, इन सां गॾु हाणे असां कीमो शामिल करे भुञंदासीं। लहसुन अदरक को ज़्यादा भूनना नहीं था, बस वो गरम तेल में उसको डालना है, थोड़ा सा फैला के, और साथ में ये कीमा डाल दिया। अब इसको भूनना है हमें। असां हिनखे 2-3 मिंट एतिरो भुञंदासीं जो हिनजो कलर जेको आहे कीमे जो चेंज थी वञे। थोड़ी देर हम इसको भूनेंगे इतना कि इसका कलर चेंज हो जाए और उसका कच्चापन जो है वो ख़त्म हो जाए। ये बिल्कुल सेम इंग्रीडियंट्स सां मां ठाहियां थी जीअं चिकन कढ़ाई ठहंदी आहे। उअं ई त हाणे इलाही सारा मुख़्तलिफ़ तरीक़ा आहिनि, हर माण्हू पंहिंजे हिसाब सां करे थो। तव्हां कॾहिं सर्च कयो अगरि कीमे जी कढ़ाई या चिकन जी कढ़ाई त तव्हांखे बेशुमार रेसिपीज़ मिलंदियूं, पर एतिरे अरसे खां पचाए पचाए कुझु असांजा बि तजुर्बा थी विया आहिनि त पोइ पंहिंजे तरफ़ां असां हुनजा मिर्च मसाला चेंज भी करे सघंदा आहियूं। ठीक है, ये आप अगर देखेंगे सर्च करेंगे तो आपको बहुत सारी रेसिपीज़ मिलेंगी चिकन कढ़ाई या कीमा कढ़ाई, लेकिन मैं अपने तरीके से बनाती हूँ क्योंकि बहुत अरसे से बना बना के कभी कभी तो ऐसा भी होता है कि कुछ समझ नहीं आता कि आज क्या पकाएं, फिर खड़े होके कोई चिकन निकाल लिया, कीमा निकाल लिया, कुछ बना लेते और बाद में भूल भी जाते हैं कि रेसिपी क्या थी, लेकिन वो इतना टेस्टी होता है कि बाद में फरमाइश होने लगती है। तो जो रेगुलर पकाने वाले हैं उनको भी इस तरह का कोई ना कोई तजुर्बा ज़रूर हुआ होगा। हाणे कीमो जेको आहे हीउ बिल्कुलु ॾिसो सन्हो आहे मशीन जो, बिल्कुलु बारीक कीमा है ये, तो इसको ज़्यादा देर नहीं पकाऊंगी मैं। हाणे हीउ कीमो जेको आहे सन्हो आहे, अॼु जेको आहे हिन वीडियो ठाहिण में बार बार कोई न कोई अचे थो दरवाज़े ते, सो कीमो ई असांजो बिल्कुलु सन्हो आहे मशीन जो, त हिनखे थोरी देरि में ॻरी वेंदो, हीउ घणो कोन पचंदो, ठीकु आहे। ऐं टमाटर असांजा घणा आहिनि, अब जैसे ये कीमा बहुत बारीक है इसलिए जल्दी पकेगा, टमाटर भी हमारे बहुत ज़्यादा है तो ये भी इसका पानी भी बहुत सारा निकलेगा, तो हम इसको थोड़ा सा तेज़ आग पे पकाएंगे ताकि टमाटर का पानी जल्दी खुश्क हो जाए और ये जो है जल्दी से हमारा जो कढ़ाई वो तैयार हो जाए। अब मैं इसमें ये 2 मसाले कुटी हुई मिर्चें और नमक शामिल कर रही हूँ। कुटियल मिर्च ऐं लूणु मां हिन में विधो आहे, कीमे भुॼण जो तव्हांखे आवाज़ ईंदो हूंदो। अच्छा, ये मसाले आप अपनी मर्ज़ी से ले सकते हैं, तेज़ खाना चाहें या कम खाना चाहें उस हिसाब से। हम ज़रा मुनासिब सा खाते हैं, बहुत तेज़ नहीं, ठीक है। हाणे ही इन सां गॾु गॾु मां हिन में विझां थी टमाटर। अब ये इतने सारे टमाटर हैं तो ये कितना सारा पानी छोड़ेंगे, कीमे का पानी भी निकलेगा, तो इसको हम तेज़ आग पर ही पकाएंगे ताकि इसका पानी जो है वो जल्दी खुश्क हो जाए, क्योंकि कीमे को गलने में कोई टाइम नहीं लगेगा। और ये अभी आपको लग रहा होगा कि टमाटर बहुत ज़्यादा है, लेकिन ज़ाहिर है ये बिल्कुल जो है वो श्रिंक हो जाते हैं, टमाटर सुसी वेंदा आहिनि, बिल्कुल आख़िर में वञी थोरो ई थींदो, ठीकु आहे। सो हाणे असां हिनखे ढक ॾेई पचाईंदासीं। अभी हम इसको ढककर पकाएंगे और इसकी आग में तेज़ी रख रही हूँ, कम नहीं करूँगी। उसके साथ ही जितनी देर में ये हमारा कीमा जो है वो गल जाए और पानी खुश्क हो जाए टमाटर का, इतनी देर में ये मिर्चें भी कूट लेती हूँ मैं और ये हरी मिर्चें काट लेती हूँ। हाणे ही सावा कारा मिर्च मूं थुल्हा थुल्हा कुटे वरिता आहिनि ऐं सावा मिर्च बि मोटा मोटा कटिया आहिनि, छो त असां वटि सावा मिर्च खाईंदो कोई न आहे। ही सिर्फ़ु ख़ुशबू लाइ ऐं ज़ाइक़े लाइ वेंदा। ऐं हिन में सावा धाणा बि पवंदा आख़िर में, उहे फ्रिज में कटे रखिया अथमि, जंहिं महिल ज़रूरत पवंदी त मां खणी ईंदसि। हाणे 10 मिंट ही असांजो ॿोड़ पको आहे। 10 मिनट हो गए, इसको चेक करते हैं। अभी ही ॾिसो, ही ऑयल अलॻि थियणु लॻो आहे। ठीकु आहे, असां हिनखे थोरो भुञंदासीं ऐं थोरो हिन टमाटरनि खे चिथण जी बि कोशिशि कंदासीं। टमाटर को थोड़ा सा कुचलेंगे और हम कीमे को थोड़ा सा भून लेंगे। जो बहुत ज़्यादा टमाटर नज़र आ रहे थे अभी वो काफ़ी कम हो गए सुकड़ के। ठीकु आहे, त हीअ ॾाढी मज़ेदार असांजी रेसिपी आहे। हीअ 10 ई मिंट मूं हुनखे तेज़ बाहि ते रखियो, जंहिंजे करे पाणी जेको आहे जल्दी ख़ुश्क थी वियो आहे। अच्छा, हाणे हिन में ही सावा मिर्च, अभी इसमें ये हरी मिर्चें डालेंगे और ये कुटी हुई काली मिर्चें आधा टीस्पून, आधा टीस्पून मैंने कुटी हुई लाल मिर्चें डाली हैं और आधा टीस्पून कुटी हुई काली मिर्चें। कुटे और पिसे हुए मसालों के ज़ायके में बहुत फ़र्क होता है, इहो हमेशह यादि रखो। ॾिसो, कारा मिर्च बि मूं हींअर कुटे विधा आहिनि, पीठल पिया आहिनि मूं वटि, पर हिन में उहो टेस्ट न अचे हा जेको कुटलनि जो ईंदो। अहिड़ी तरह ॻाढ़ा मिर्च बि मूं हाणे हाणे जेके आहिनि उहे कुटे रखिया आहिनि। त हाणे असां हिनखे ॾींदासीं दम। जो ताज़ा पिसे हुए जो मसाले का मज़ा होता है ना, वो किसी और मसाले में नहीं होता। वैसे भी रखे हुए मसाले जो होते हैं वो खुशबू और ज़ायका छोड़ देते हैं। ठीक है, हिनखे हाणे बाहि थोरी घटि करे मां दम ॾियां थी। अभी इसको मैं दम पे लगा रही हूँ, थोड़ी सी आग कम कर रही हूँ ताकि ये मिर्चों का, दोनों तरह की जो मिर्चें डाली मैंने अभी अभी, उसका इसमें ज़ायका रच जाए। और एक बात और कि आप देख रहे हैं कि तेल मैंने इतना डाला नहीं था जितना कि अभी नज़र आ रहा है, क्योंकि ये जो बीफ जो होता है वो अपनी चिकनाई भी छोड़ता है, इसलिए उसमें हमेशा कम डालना चाहिए। हमेशा घटि विझिजे तेल जॾहिं बि बीफ पचायो, छो त उहो पंहिंजो बि चिकनाई जेका सणबु आहे पंहिंजो गोश्त जो, उहो कढंदो आहे। सो हाणे ही हिनखे दम ॾींदमि ऐं जॾहिं बिल्कुलु भुॼी वेंदो, ख़ुश्क थी वेंदो, त मां हिन में धाणा मिलाईंदमि। सो मूंखे उमेदु आहे तव्हांखे मुंहिंजी रेसिपी ज़रूरु वणंदी। अगरि वणेव त वीडियो लाइक कयो, शेयर कयो, कमेंट कयो, मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो। अञा बि ज़िंदगी रही त घणो कुझु सिखंदासीं। सो फ़िलहाल इंतज़ार था कयूं। अभी 6-7 मिनट हो गए, ॾिसो 6-7 मिंट थी विया आहिनि। हिनखे फर्स्ट क्लास ई भुॼी वियो आहे, सुठो पची वियो आहे। हिनखे बिल्कुलु ईअं ड्राई रखिणो आहे ऐं हिन में जेको तेल नज़र अचे थो, खाइण महिल असां एतिरो खाईंदासीं कोन। आप देख रहे हैं, मैंने पहले भी कहा कि कीमे ने अपनी चिकनाई भी छोड़ी है, तो जब हम इसको खाएंगे तो ये हम जो एक्स्ट्रा ऑयल है वो हटा देंगे, इतना सेहत के लिए बहरहाल सही नहीं है। तो ये कढ़ाई हो गई हमारी तैयार। अभी हम इसमें डालेंगे हरा धनिया। ये दो ज़बानें एक साथ बोल बोल के ना कभी कभी मेरी ज़बान लड़खड़ा जाती है। ठीक है, सो ये मुंहिंजी कढ़ाई तैयार आहे कीमे जी। मूंखे उमेदु आहे तव्हांखे ज़रूरु वणी हूंदी। ट्राई कजो ऐं मूंखे ॿुधाइजो त कीअं ठही। हमेशह चवंदी आहियां खाधो प्यार सां पचायो। तव्हां यकीन कयो, मां केॾी बि थकियलु हुजां, मां कुकिंग महिल बिल्कुलु बि जेको आहे पंहिंजे मथां बोझ महसूसु न कंदी आहियां। मां ॾाढे प्यार सां खाधो पचाईंदी आहियां। सो खाधो हमेशह प्यार सां पचायो, पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। अलाह तव्हांखे ख़ुशि रखे। वरी कंहिं ॿी रेसिपी सां, कंहिं ॿी कम जी वीडियो सां, कंहिं ॿी सुठी ॻाल्हि सां मिलंदासीं। तेसि ताईं अलाह वाही।